पीछे 2020 में कोरोना लग गया था, सारी दुनिया भीतर रोक दी, कोई बाहर नहीं लिकड़े। एक साल पूरी बिरान गई, सबके काम धंधे ठप हो गए जमा। अर 2021 की भी आधी साल तक नुए चली गई। ये उन दिनों की बात है और असली बात है, इसमें कोई किसी प्रकार की कोई झूठ नहीं है, कोई कल्पना नहीं है। कि एक छोरी बड़े अमीर घर में ब्याह राखी थी। पाछा ना देखो किमे कोनी, वो अपना काम लग रहे हैं करना, आप उरे ध्यान दो, उरे ध्यान कर लो, वो तो अपने बतलावां। हाँ, सुनो, सत्संग में आ जाओ। बड़े अमीर घर में ब्याह राखी बेबे, पांच-सात मंजिली कोठी, दो छोटे-छोटे बालक, सुसरा गाम का सरपंच, पति, देवर, जेठ, सारे सरकारी नौकरी पर। महीने के 10-12 लाख रुपये घरां आवे। अर बेबे उसका एक माँ जाया भाई बड़ा गरीब, दो बच्चे, उसका भी दिहाड़ी मजदूरी करके अपने बालकां ने पाले। इब उसके जो छोटे-छोटे बच्चे थे, वो आपस में अपनी माँ तै न्यू कहण लगे, "माँ जी, 1.5 साल हो गया मामा के जाए, इसा जी करे से जणु मामा के घुमा ल्या ने।" वा छोरी पड़ती ने बोली, "भाई, तेरा मामा है गरीब आदमी, दिहाड़ी मजदूरी करके अपने बालक पाले है, मैं जाऊंगी तो तेरा मामा खर्चा करेगा, बेटा रहण दो, फिर चालांगे 5-4 महीना पाछे।" न्यू बोले, "मम्मी जी, आप खर्चा कराने की टाल कर दियो।" न्यू बोली, "बेटा, मैं तो टाल कर दूंगी, पर ये दुनिया का दस्तूर है, गाम की छोरी तो गोरे पर को लिकड़े जब भी खर्चा हो जाया करे। मम्मी जी, प्लीज।" ये वो कहने का मतलब ये हो, धक्का कर लिया उन बालकां छोटे-छोट्या ने। अर वा मजबूर होगी, अपने दोनों बालकां की आंगली पकड़ के और अपना बैग लेकर अपने पीर में आएगी। माँ बाबू तो मरे रहे थे, भाई भाभी का राज था भी। आके राम राम दई भाई भाभी तई। अर इन छोरियां की आदत हो है, ये घणी देर बैठा नहीं करती। ये भाभी वाली चप्पल पहर कर मिनटां में कहेंगे, "ए भाभी, मैं तो चाची ने फेट के आऊं, मैं तो ताई ने फेट के आऊं, मैं तो फलानी ने मिल के आऊं।" क्यों, बेचारियां का घणे घणे दिन में तो चक्कर लग गए इनका। भाई, न्यू प्रोग्राम कोन चाल्या यार, दाजू कर तम चलाओ हो। जो भी तुम्हारा छोटा मोटा विवाद है, इसको खत्म करो भाई। पब्लिक नू ना देखण लाग रही, मैं पागल थोड़ी हूँ भाई, मैं गाऊंगा। न्यू कोन गा रदा भाई मैं, ऐसे नहीं होता, बिल्कुल गलत बात है आपकी। हम इतनी दूर से आए हैं, किस लिए आए हैं भाई? हम आप लोगों के लिए आए हैं। आप सुन ही नहीं रहे, पीछे मुड़ मुड़ के क्या देख रहे हैं आप? हाथ जोड़ के प्रार्थना, प्रोग्राम ने फेल ना करो, प्रोग्राम अपना है ये। बैठ के प्रेम से सुनो जी, प्रोग्राम ऐसे खराब ना करो जी, हाथ जोड़ के प्रार्थना है। निवेदन आपसे, न्यू दे, आधे नू ने देखोगे, आधे नू दे, के फायदा भाई गाने का, फिर मैं बैठ जाऊंगा, तुम गा लो फिर, और के इलाज है भाई। फिर हम क्यों बुलाए थे भाई, रुपये ला के? ये गलत बात है आपकी, व्यवस्था बिगाड़ रहे हो आप लोग। अब कहने का मतलब ये है, वा अपनी चाची ताइयां ने फेटण खातर बेबे गाम गली में चली गई। पाछे जो उसका भाई नर भाभी ने आंगण में खाट घाली, जड़े उनके घर की मेन चौखट थी ना, उड़े खाट घाली दादी। अर दोनों आपस में के बतलान लाग गे भाई भाभी, "देख, इन्हें शर्म नहीं आई, तो बरस थोबड़ आली नाड़ा आगी उड़ने ठाके। म्हारा तो पहला ही खाण ने दाणे कोन रह रे, कोरोना काल में इतना कर्जा चढ़ गया, काम धंधे बंद हो गए थे। अर देखे, इसने किमे नहीं देंगे, तो दुनिया नू कहेगी, छोरी 1.5 साल में आई थी, खाली घर तक काट दी। अर किमे देंगे तो कित्ते देंगे, म्हारा पहला ही खाण ने दाणे कोन रह रे।" न्यू ना तो उसकी भाभी का ठीक है, पति देव या तो सही कही बात नहीं ना, तो जमा ही नहीं शर्म आई, की शर्म ना तो बेरा ने के ले गया। मन्ने घरां जाए 1.5 साल हो गया, तिल तक मेरी एक भी पेटी में एक भी तिल नहीं रही, कित्ते के दूंगी मैं? अरे इसके तो जमा ए शर्म उतर गई है, नहीं आनी चाहिए थी। उसने भूंडी भूंडी गाल देण लागी ऊंची ऊंची आवाज में। वो उन्हें गाल दे ला रही, इतनी देर में वो कुआड़ जो बंद था ना, वो कुआड़ खुल गया एकदम। उन्हें देखा, यो कुआड़ किन्ने खोल्या? देखण लागे, स्यामी चौखट में वा छोरी खड़ी। फेर करे वो सुतरा मुंह, "आगी सुमन, आज बैठ जा, और बनावांगे चाह।" वा सही नहीं थी, और सीली हो रही थी, और बनावां बढ़िया। न्यू बोली, "आग ला दो, इस चाह ने फूक दो, मने चाह नहीं पीनी।" और न्यू बोली, "तम दोनों जो बतलाओ थे ना, मने थारी सारी बात सुन ली।" उसने दोनों कहने दे, दोनों आगे नीची गर्दन होगी उनके, "तम तो गाल देवो थे।" छोरी ने हाथ जोड़ लिए अपने भाई का, न्यू बोली, "बीरा रे, अरे तू मने इतनी गंदी गंदी गाली देवे, मने तो कदी सपने में भी नहीं सोचा था। चार आंगल की थी, मेरा बाप मने छोड़ के मर गया था, नू सोचा थी बड़ा भाई है, पिता के समान है, पर तेरा असली रूप आज देखा तो तू बहुत घटिया है, मेरे को गाली देता है। के कहता तू, मैं तेरा खर्चा कराना आई हूँ?" ताई फिर बतला लिए, हाथ जोड़ू हूँ। देखे, न्यू बोली, "रे, के कहता तू खर्चा कराना आई हूँ? मेरा बैग खोल के देख एक बार।" "के है बैग में?" न्यू बोली, "भाई, 2 लाख रुपये ले आई हूँ नगद।" मेरे तो लाई आग नहीं लागती, राम ने मौज कर राखी सै, कोई घाटा नहीं भाई। न्यू ल्याई थी, मेरा भाई गरीब आदमी है, कर्जा चढ़ गया होगा, 2-1 लाख रुपया में किमें तो सहारा लागेगा। अर मन्ने कुसा उल्टे लेणे थे, मैं तो तेरे ताईं देण खातर ल्याई थी, पर इब तो चवन्नी भी ना दूं भाई, तू इसा घटिया। आपणी भाभी कान्या मुंह करके ने बोली, भाभी री, के कह थी, मैं तिल तागे लेण आई हूँ, मेरा बैग खोलिए, के ल्याई है? न्यू बोली, मैं पांच सूट ल्याई हूँ और एक सूट का रेट सै 5000 रुपये। न्यू बोली, इतने महंगे क्यों ल्याई? न्यू बोली, न्यू ल्याई थी, जब आड़े तै उल्टी जांगी, अगड़ पड़ोसण कट्ठी होकर पूछण आवैंगी, आए तेरे भाई भाभी ने के दिया? फिर मैं न्यू दिखाऊं, देख मेरे भाई भाभियां ने इतने महंगे महंगे सूट दिए। अरे मैं तो थारी इतनी बड़ाई करवाणा चाहूं और तम मन्ने इतनी भूंडी भूंडी गाळ दो। भाई की अर भाभी की दोनों की नीची नाड़ होगी। ऐ सजनो, स्यामी माँ बाप का फोटू लाग रहा था, लड़की की नजर मिली माँ बाप के फोटू के, परळ देसी आंख्यां में पाणी आया। न्यू बोली, कदे तो वो दिन होया करदा, मेरे माँ बाप जिया करदे अर मैं इस घर में आया करदी, मेरी न्यारी इज्जत होया करदी। मेरी माँ माची माची फिरया करदी, खुशी में किते किते पैर टिकया करदा। मेरा बाप की चौड़ी छाती हो जाया करदी, मेरी बेटी आई, मेरी लाडो आई। अर आज, आज मैं इस घर में बड़न की भी चोर होगी रे। ऊपर तै मीठे बोलो, तले तै तम मन्ने गाळ देओ। न्यू बोली, भाई रे, आज एक वचन दे के जाती हूँ, उतने जीऊंगी, तेरी देहली पे पैर नहीं धरूंगी कदे भी। अर भाभी री, तू भी सुण ले, मैं तो लुगाइयां की, औरां की ढाळ, छोरियां की ढाळ भी कोनी, तीसरे दिन ठावै बैग अर आ जावै। 1.5 साल में आज आई थी, आंदे तन्ने मेरी या बेइज्जती कर दी, आगे के लेण आऊंगी, मैं तो सारी हाण भी नहीं आती। अर एक और बता दूं नी भाभी, माणस ऊपर का काला होगा ना, रंग का काला होगा, खिटा जाएगा, पर जो भीतर का काला होगा नी, वो खिटावेगा नहीं। न्यू बोली, भाभी, तू रुंग रंग की पक्की नहीं, तू तो भीतर की भी काली लिकड़ी। छोरी अपने माँ बाप के फोटू ने देख कर रोण लागी, हाथ जोड़ लिए भाई भाभी कान्या, न्यू बोल्या, बीरा रे, रे भाई, मेरा मान राख दे, मैं 10 रुपया की भी भूखी नहीं हूँ, मेरा मौज कर राखी राम ने। जांदी ने चाहे 1 रुपया भी ना दिए, पर सिर पुचकार के न्यू कह दिए, बेबे ठीक ठाक जाइए, अर जांदे फोन कर दिए, ठीक पहुंच गई, बस। अर आज के बाद मैं आऊंगी नहीं। रो पड़ी एक बात के द्वारा अपने भाई भाभी को क्या कहती है। देखिए भाई, मेरा समाज बैठा है, ये मेरे चाचे ताऊ बैठे हैं, ये मेरी चाची ताई, ये मेरी माँ, मेरी बहन बैठी है। मैं कोई गैर जगह नहीं आया, मैं अपने गांव के बीच में, अपने समाज के बीच में खड़ा हूँ। और भाई, मेरा मानना यह है, गाना चाहे घाट आंदा हो, पर समाज को जागृत करना एक ओरिजिनल कलाकार का फर्ज, धर्म, कर्तव्य बनता है। गाना तो लिया मैं भी भखाऊंगा, बिहारी लाल, बिहारी दास न्यू कर देगा, न्यू कर देगा, न्यू कर देगा, सारे तो भखाए जाऊंगा, मेरे रुपये आए जाएंगे, पर मेरी आत्मा मन्ने न्यू गाल कोसेगी, के लेण गया था, क्यों भखांदा फिरे देश ने। कुछ अच्छा सुनिए। बेबे, तम भी किसे की भाभी होए, ननद तो थारे भी होगी है। भाई, तम भी किसे के भाई हो और मैं भी किसे का भाई, और मेरी सुन लो सच्चाई। गांव कागसर, जिला हिसार, हरियाणा का रहने वाला हूँ। मेरा माँ जाई बाण है सात, हम दो भाई हैं, सात बाण है मेरे। अगर मैं ही बाण भाई का प्रचार नहीं करूंगा तो और कौन करेगा, न्यू बताओ। एक जना ने बोला, गावे तो ठीक सै, बत्ते घणे मारे है, क्यां तै मारे अगर इतने बत्ते? मखा न्यू मारूं हूँ बत्ते, अगर मैं पागल कोनी, पहले तो सुन लो, बत्ते न्यू मारूं हूँ। हरियाणे की माटी में पैदा हुआ बच्चा हरियाणवी संस्कृति और संस्कारों का प्रचार नहीं करेगा तो मन्ने न्यू बताओ, के बात, ये बात फिर पाकिस्तान आले बताण आवैंगे, चीन आले बतावैंगे ये बात? उनने बेरा ही नहीं इन चीजां का। हमने हमारे समाज में ये संस्कार फैलाने पड़ेंगे। लेकिन आजकल के कलाकारां के माथे में की फूट रही है, बढ़िया बात बताना ही नहीं जानते। चार चार टिंगरियां ने राखे हैं, पाछे हुए छड़दम तारे हैं, कूदे हैं देश बिना की, अर ओड़े शराब पी के मरा बटा नोट उड़ावे सै, जणू की बुआ नाचे आड़े, शर्म नहीं आती। ये संस्कृति का भट्ठा गोल कर दिया। बड़े बड़े मंदिरों के अंदर, गौशालाओं के अंदर हम लोग देखते हैं, इतना गंदा डांस होता है जिसकी कोई हद नहीं, डूब के मर जाने का लेखा है। आपने कितना अच्छा फैसला लिया कि सभ्य प्रोग्राम करते हो। ये मंदिर बाबा बिहारी दास जी का एक तपोस्थली है, ये सच्चे संतों का स्थान है। यहाँ पर आप लोगों ने इतना बढ़िया कार्यक्रम करा। मैं तो एक बात कहता हूँ, जब तक तुम्हारे दम में दम रहे, अपनी संस्कृति संस्कारों को संजोए रखना और इस मंच के ऊपर कभी गंदगी मत खिंडने देना, ना तो बिहारी दास जी बेड़ा पार करण जाणै तो थारा नाश भी करण जाणै। वह मैं तो सीधा बोल्या यार, कोई बुरा मानो तो बेशक मानो। आइए, लड़की रो रही है और एक बात के द्वारा अपने भाई और भाभी को क्या कहती है। एक एक बोल एक एक करोड़ का है, बेबे ध्यान में धर लियो। भले घरां की बेटी बैठी होगी, खानदानी घर का बेटा बैठा होगा, रूंग रूंग ना खड़्या हो जा तो इस बात की गारंटी है। और कोई बोला ढींढा बैठा होगा तो दांदरी पाड़ेगा, बेशक पाड़े जाओ, मेरा कुछ नहीं फर्क पड़ता, मैं अपनी ड्यूटी करण आया हूँ। आइए जगराता नी जागृति कीजिए, जागृति की पहली रचना लड़की क्या कहती है। न्यू बोली रे बीर मेरा मान राखिए, तेरे घर आई रे तेरी बाण। अर अपणी भाभी तै के कहण लगी, भावज मत नाक चढ़ाइए, मैं के आऊं री सारी आण। प्योर लोक तर्ज है, जमा प्योर, जो म्हारी दादी, चाची, ताई गा करें, वही तर्ज। बोल इसे लागेंगे तमने जो म्हारे ऊपर लिख राखे हैं। क्या लिखा? वीर मेरा मान राखिए, तेरे घर आई रे तेरी बाहण। वीर मेरा मान राखिए, तेरे घर आई तेरी बाहण। भावज मत नाक चढ़ाइए, मैं के आऊं री सारी आण। भावज मत नाक चढ़ाइए, मैं के आऊं री सारी हाण। देखे, न्यू बोली, भाई रे, गाम में सबतै ऊंची कोठी है म्हारे, पर उस कोठी में मेरा जी नहीं लागता। यो मेरे पीर का, मेरे मायके का टूटा फूटा ढूंढ मेरा याद आए जावे है। क्यों? क्योंकि मेरा बचपन आड़ै बीत्या है रे। आड़ै मेरी माँ होया करदी, मेरा बाप होया करता। इस आंगण में मैं बालकपण में माटी खाया करदी, मेरे वो दिन याद आवे हैं। अर सजनो, चाहे आप अपणी लड़की नै ना, चाहे करोड़पति घर में ब्याह दियो, फिर भी जब आप बूढ़ी हो, इतने बूढ़ी होके मर नहीं जाओगी ना, उसका मोह नहीं छूटेगा। गाम के रूख देखण का सबका जी करया करे भाई। हरियाणा में एक कहावत है अपणे हरियाणा में, गाम का तो कुत्ता भी दिख जाए ना, उसमें भी मेर आया करे, यो के मोह छूट्या करे। देखे, नंबर 1 पर रो कै न्यू बोली, बीरा रे, मन्नै देख देख कै लड़ो ना, नाक ना चढ़ाओ, थारे रसे बसे की मेरे खूब सुहाणा, मैं तो इब चली जाऊंगी 2 मिनट में, पर भाई आगे नहीं आऊंगी। क्या कहती, क्या कहती? सै बचपन का रे लाड सलोना, सै बचपन का लाड सलोना, सै बचपन का रे लाड सलोना, सै बचपन का लाड सलोना, इस घर का मोह छुटता रे कोन्या, इस घर का मोह छुटता कोन्या, इस घर का मोह छुटता कोन्या, इस घर का मोह छुटता कोन्या। पीर थारे रसे बसे की भीतर में घणी सुहाण। पीर थारे रसे बसे की भीतर में घणी सुहाण। पीर मेरा मान राखिए, तेरे घर आई तेरी बाण। देखिए, जहां पर आदमी की इज्जत ना होती हो, चाहे उड़ै सोना चांदी बरसता हो, अगर कोई असल मनस का बीज होगा, उस घर में पैर नहीं धरेगा। आदमी नै उड़ै कदे भी नहीं जाणा चाहिए, जड़ै उसकी इज्जत ना हो। चाहे अगले छक्के गरीब हो, जड़ै आदमी नै देख कर राजी हो जावै, भाज के पाणी का गिलास ल्यावै, चाह पाणी प्यावै, दुख सुख की पूछै, उड़ै जाणा चाहिए। अर मैं तो थारे आगे भी हाथ जोड़ूं सूं, जड़ै थारी इज्जत ना है, उड़ै पैर ना धरियो, चाहे सोना बरसता हो अगले आगे। जो असली मर्द होगा ठेल। देखे, न्यू बोली, री भाभी, आज ताईं मन्नै तेरा भीतर का ना बेरा था, तू इतनी काली है। आज बेरा लाग गया, आगे मैं के लेण आऊंगी, तू मेरी इज्जत ही नहीं करती जब। अर मन्नै कड़ै इतना टेम था, भरे पूरे परिवार में ब्याह राखी हूँ, बालकां नै जिद्दी कर ली ना, मन्नै कड़ै उसाण है, मन्नै कड़ै टेम सै। पर आगे तो इसा आ जाया करदी घंटा 2 घंटा खातर, ये इसकी भी टाल हो जाएगी। नंबर 2 पे क्या कहती है? ना चाहिए री तेरे तीन रुपये, ना चाहिए री तेरे तीन रुपये, ना चाहिए री तेरे तीन रुपये, ना चाहिए री तेरे तीन रुपये। सुथरे बोल बोलती रहिए, सुथरे बोल बोलती रहिए, सुथरे बोल बोलती रहिए, सुथरे बोल बोलती रहिए। भावज सब खेल प्रेम किसने बता उसाण। बाबजी सब खेल प्रेम का, अत किसने बता उसाण। बाबजी मत नाक चढ़ाइए, मैं गया हूँ सारी हाण। रूख गाम के देखण आई। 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 मिल लेंगी रे सब चाची ताई। मिल लेंगी रे सब चाची ताई। फेट लेवै रे सब चाची ताई। फेट लेवै रे सब चाची ताई। पीर घर गाम लखण की, के छुट्या करे सै बाण। पीर घर गाम लखण की, के छुट्या करे सै बाण। बीर मेरा मान राखिए, तेरे घर आई तेरी बाण। और मैं तो एक ही बात कहना चाहता हूँ भाई, बाण तो इज्जत करे अपने भाई की, और भाई इज्जत करे अपनी बाण की। ओ तो सै परिवार, अर ना तो भाई परिवार कोनी, खामखाई का बिना बात का बतंगड़ जोड़ राख्या है। परिवार तो वही होता है जिसके अंदर प्रेम होता है, प्रेम का नाम परिवार है। और बिल्डिंग बनाने से, करोड़ों रुपये लगा के कोठी बनाने से कोई घर नहीं बनता। खामखाई टोरड़े लाने तै कोई घर थोड़ी बना करे। घर तो जहाँ प्रेम होता है, जहाँ मिठास होती है, जहाँ एका होता है, जहाँ लाड होता है, उसका नाम घर है। चाहे झोपड़ी में रहते हो, जहाँ एक दूसरे को देखकर प्रसन्नता होती है, एक दूसरे की इज्जत होती है, घर तो ओ है। ऊं तो करोड़ों रुपये लाके कोठी बना दी, बहू न्यारे कमरे में रहे है, छोरा न्यारे में रहे है, माँ बाबू न्यारे पड़े हैं, छोरे छोरी हैं वो न्यारे कमरे में पड़े, ये क्या है? ये घर नहीं है। जहाँ सारा कुणबा एक जगह बैठ कर रोटी खावे है, एक दूसरे की दुख सुख की पूछे है, मेरी नजर में तो भाई घर परिवार ओए है, बाकी टोरड़े लाने तै कुछ नहीं होता भाई, कुछ नहीं तेरा बिल्डिंग बनाने में के तेरे। मेरे पास बहुत सारी बहनों के फोन आते हैं, भाई रे तेरे भजन कोनी अच्छे लगते और तेरी बात अच्छी लगे है। बीरा बात घणी बताया कर। देखे भाई, तेरे ये बोल तेरे इतने काम आओगे, तेरी चौगरदे जाण पिछाण हो जाएगी। मैं कोई कवि नहीं हूँ, कोई लेखक नहीं हूँ, मैं कोई कलाकार नहीं हूँ। कलाकारी बहुत बड़ी चीज हो है, हम तो कलाकारां की चरणां की धूल भी कोनी भाई। बांगा बोला टूटा फरड़ा जिसा गाना आवे है आपके बीच में गाते हैं, लेकिन कोशिश ये रहती है कि सरल शब्दों में सामान्य तरीके से आम जनमानस को समझाया जाए, ताकि लोगों की बुद्धि में बात आवे। और 100 के 100 आदमी नहीं सुधर्या करते भाई, 100 के 100 तो राम की भी नहीं मानते, मेरी तो कित तै मानो थे, हैं? पर 100 में तो 10 का लाग जा, पांचां का लाग जा, दोआं का भी समझ में, एक का भी समझ में आगी, आड़ै आण का फायदा है। और ना तो भाई दुनिया जाली थूक बोलोगे, मैं भी चला जाऊंगा, कोई फायदा भी नहीं। इसलिए हाथ जोड़ू हूँ भाई, अपनी बाण की इज्जत करया करो, बुआ बेटी बाण ने टेम टेम पर बुलाया करो। अर बेबे, थारे तै भी हाथ जोड़ के प्रार्थना, घणा छड़दम ना तारया करो, तीसरे दिन बैग लेके आ जाओ, न्यू ना करया करो, बार त्योहार पै आया करो। अर जिसा भी मिले, आला सुक्का माथा लागे चुचकारया करो। घणी न्यू ना कहा करो, भाई का ब्योंत तो 500 रुपया सूट देने का, तम न्यू कहोगी ना रे, मैं तो 3000 का ल्यूंगी, गलत बात है बेबे। जिसा मिले माथा लागे चुचकारया करो, our new कहा करो भाई तेरे खेड़े बसो, हैं? तम भी थोड़े ही न्यो और तम भी भाई, जबे घर परिवार, जबे समाज बसेगा, अर ना भाई कोई फायदा नहीं है। क्या लिखा नंबर 4? अगसर आले गाता रही है। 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 रामधन न्यूए समझाता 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 रही है। पीर तेरे बोल करा दे, तेरी सारे जाण पहचान। पीर तेरे बोल करा दे, तेरी सारे जाण पहचान। पीर थाने बावजी बंदी नाच चढ़ाइए, लेके आऊंगी सारी हाण। बावजी बंदी नाच चढ़ाइए, लेके आऊंगी सारी हाण। बोलिए बाबा बिहारी।